केंता हसन अरे केंता हसन जे सटा आज्ञा पचरी केना कहार अभिशाप रे लोग 5 लोग देखुतिले ताकर अवस्था रति सुंगार हसन ताकर अवस्था समस्तंकर नजर के से ऐसा सुनबो से कथा आज्ञा हां हे सुन सुजन दैन मन कर्ण आहे सुजन सुन सुजन दैन मन कर्ण आहे सुजन इटा पुराण कथा कर श्रवण आहे सुजन सभा रे जे जान ब्रह्मा उर्वशी मेनका पूर्ण इंद्र सभा रे जे जान ब्रह्मा उर्वशी मेनका पूर्ण नृत्य करुथिले नला मिनी से नाम ननंदे सुना अष्ट पसरी अच्छा अष्ट 8टा अपसरा हां इंद्रर सभारे नृत्य करसन हाय गो से मध्यरु गुटे अपसरा नाम होचे नलयिनी तो नलयिनी दासी सब बेले इंद्रंकर सेवा करुथाए पतिर सेवा भी करुथाए किंतु तार पति टिके असुस्थ लोक बेले बेमरियाटा तार स्वामी ठारू स्वामी रो जते प्रेम मिलबार कथा तार स्त्री नलयिनी के नहीं मिलु थे तार सैटिस्फाई नहीं होती तो महादेव को घोर तपस्या कले नलयिनी प्रभु मते तो ई जन्म रे मोर पतिर सुख नहीं पाइली मते आर जन्म रे यदि जन्म करब बेले मोर गुटे पतिर 5टा गुण थिबा गुण चलन थिबा एंता स्वामी गुटे मके मिले एंता स्वामी टे मते देबो बेले हे प्रभु शिव एंता ना गुटे मके दियो प्रभु महादेव मना करले हां गुटे स्वामी रो देहती 5टा गुण ओ गोरे हंती बाय चांस 100 भीतर गुटे मिली जासी पता नेले 5टा गुण गुटे लोक शरीर ने जा मैं तते आशीर्वाद करू छे ई जन्म रे तोर पतिर सुख नहीं पाइलु आरो जन्म रे 5टा पति करबो आ 5टा पतिर 5टा गुण थिबा तो सेई स्वर्ग पुराण नलयिनी द्वापर जुग रे जन्म हि द्वापर से हेला जन्म द्रौपदी जे ताहारी नाम द्वापर रे हेला जन्म नल द्रौपदी जे ताहारी नाम द्रौपद राजन करिले जानो ननंदे सुना द्रौपदी रूप स्वर्गर अपसरी जन्म है
ভগবান মহাদেব আশীর্বাদ ଦେଇଥିଲେ যে আর জন্মরে তুই 5টা পতি করব হয় গো তো দ্রৌপদ ঘরে জন্ম হেলে দ্রৌপদ রাজা গোটে স্বয়ম্বর কলে হ্যাঁ কাই স্বয়ম্বর কাଇଁ ସ୍ୱୟଂବର? তাଳ তাଳ সাত তাଳ পর্যন্ত গোটে খম্ব নির্মাণ কলে হয় খম্ব উপরে গোটে চক্র ঘুমুথিবা সে চক্রর না কেনা সে চক্রর নাম হলা রাধা চক্র রাধা চক্র উপরে গোটে মাছ কেন্দ্রুথিবা এ মাসে মাছর না কেনা রোই মাছ যেন বীর যদি মাছর এক কে এক যদি সরল যাবা হ্যাঁ। মোর ঝিও দ্রৌপদী তাଙ୍କୁ বিবাহ করবা করবে বিবাহ তো চারিউণা লক্ষ্মী রাজাকে নিমন্ত্রণ করিଥିଲେ লাক্ষ বিন্ধাক পাই হ্যাঁ হ্যাঁ তলকু যে দুষ্টি উপরকু মুষ্টি মুষ্টি। তলকে দেখি করি পানির ছেঁড়াকে অনুমান করি করি যে যদি মাছর এক কে এক সরল যাবা হ্যাঁ। মোর ঝিয়া দ্রৌপদী তাকে বিবাহ করবা করবে ସମସ୍ତେ ମାରି ଦେଖୁଛନ୍ କି ହେବି ଚକ୍ରକେ ମାରି ନେଇ ପାରୁଛନ୍ ଚକ୍ର ତ କାଟି କରି ଛିଦି କରି ଫିକି ଦଉଛି ସର ମାନଙ୍କୁ ଶେଷକେ ପାଣ୍ଡବ ପକ୍ଷରୁ ଅର୍ଜୁନ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶରେ ଗଲେ ଆଉ ଲାଖ ଯେତେବେଳେ ବିନ୍ଧିଛନ୍ ଦ୍ରୌପଦୀ କନ୍ୟାକୁ ବିବାହ କରି ଘରକେ ନେଲେ ତ ନେଇଥିଲେ ଗো ତାଙ୍କର ମା କୁନ୍ତୀକୁ କହିଲେ ଯେ ମା ଆମେ ଗୋଟେ ଜିନିଷଟେ ଆଣିଛୁ এ মা আমি গোটে ফলটা আনিছু মা যে কেনতা করমু ওলে ତ ସେଇ ସମୟରେ କୁନ୍ତୀ ଦେବୀ କହିଲେ ତମେ 5 ଭାଇ ବାଟି କରି ଖାଇଦିଅ ହଁ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ হয় গো ସେଟା କାଣା ଫଳମୂଳ ଯେ ଖାଇଥିତେ କେନ୍ ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀକୁ ମାର କଥା ନେଇ କାଟୁଥି ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀକେ 5 ଭାଇ କେନ୍ତା କରି ବଟା କର୍ମ ତ ମହାଦେବଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ବି ଲାଭ ହେଲା କୁନ୍ତୀ ଦେବୀଙ୍କର ବଚନ ବି ପୁରା ହେଇଗଲା ଯେ 5 ଭାଇ ଦ୍ରୌପଦୀକୁ ବିବାହ କଲେ ଗୋଟେ ଭାଇଙ୍କର ପକ୍ଷରେ ଗୋଟେ ଦିନ ଦ୍ରୌପଦୀ ରହୁଥିଲେ ଯେ 5 ଭାଇ ନିୟମ କରିଥିଲେ শুনেছ তো আজ্ঞা শুনেছ 5 ভাই নিয়ম করিଥିଲେ যিয়ে যদি দ্রৌপদীর কক্ষকে যাবা ঘটানে তার চপলকে খুলি করে যাবা অন্য ভাই যদি যাবা দেখবা যে জিন চপল থিবা বেলে মোর ভাই যাইছে বলি করে তো দিনেকর ঘটনা আর যে যদি সে রতি সুঙ্গার যদি অন্য ভাইটা অন্য ভাই যদি দেখি দেবা বর্ষ পর্যন্ত 12 বর্ষ বনবাস পড়ে বনবাস যাবা এন্তা নিয়ম পড়িଥିଲେ হ্যাঁ হ্যাঁ তো যেন দিন ভীমঙ্কর পালি পড়িথায় হ্যাঁ। সেদিন কুকুরটে আসিকর চপলকে বেটি নিয়ে যেথায় নিচে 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 তো অর্জুন আসলে দেখলে যে ইহাতে তো চপল নেই না দ্রৌপদীর কক্ষে ভিতরকে স্বামী দেবে যে ভীম এবং দ্রৌপদীঙ্কর রতি সংগার চালুছে চালুছে দ্রৌপদী লজ্জিত হয়ে গলে আউ অভিশাপ পে দেলে যে যদি ই কুকর্ম করিছে সে বি 5 লোক লগে এন্তা লজ্জিত হেবা সে সেতির পাই কুকুরকু দ্রৌপদীঙ্কর অভিশাপ পড়িଥିଲା বলি কুকুর 5 লোক লগে অপমান হয়েছে হ্যাঁ হ্যাঁ एही परी पुराण ज्ञान सुन आहे सजन जहा जानी थिली कहिली बुझाई जहा जानी थिली कहिली बुझाई सते सुनुथिबे तो हे सभाजन ननी हाँ घर के जिम्मा चलो ननी लो बाबा समस्तंकर एंटरटेनमेंट लागी हाँ संबलपुरी गीतटे गामा फेरथरे হয় গো मझी मझी संबलपुरी गोटे गोटे गाउछि चटनी हो दी बोलिछन हाँ अरे भल पाउछि लुकी लुकी लो तते के धन मनर कथा कही नहीं पारे सते हे हक पैसा देना तपत चाह पीना प्यार नहीं करना तो घुट घुट के क्यों मरना कहबार थिले हिम्मत करो तो झीली भरो प्यार करने वाले कभी डरता नहीं जो डरता है वो प्यार करता नहीं कहमी बोलुथि तुमके सटा के अलगे गाँव नहीं जीवे तुम कही नहीं पारो जेनटा कहबा तो संग संग कहि दियो আমি তো হে ভল পাউছে লুকি লো ততে भल पाउछे लुकी लुकी लो तते एबे धन मनर कथा कहिले पारे सते ए तते आउ किए तते देखि देले
হায় হায় রে মো সজনী মুই দিবানা আই লাভ ইউ রে সজনী পতর কলা জামু ডালি গাই খাই গলা নড়ামা মাঝি শাগ ধকুলা রাধা কৃষ্ণ লীলা আরম্ভ হেলা আরম্ভ হেলা আরম্ভ হেলা দেবে আসিবে শ্রীকৃষ্ণ পীড়া আরম্ভ হেলা চইতে ফুটিলা মলি মাতা মানে শুন ধইলা কলি গল শুন রাধা বাইরি আমি যাউছু চলি যাউছু চলি যাউছু চলি আসিবে শ্রী বনমালী যাউছু চলি हमको नहीं छाड़ो टिके खणे दूर ए माजी बाटा जीव जे केन गाड़ी धरबाक पड़बा हेटे धरी थन बुलेट होए गो मोर ढोलिया मामू नहीं छाड़ो गो हमें घर के जीमो होए गो मठुलिया मामू नहीं छाड़ो गो हमें घर के जीमो होए गो मठुलिया मामू नहीं छाड़ो गो हमें घर के जीमो এই যে অন্ধার লাগুছে গোটর এই যে অন্ধার লাগুছে গোটর কেতা করি আমি
মামু এই চারব আমি ঘরে কে দেব হয়ে গো মঠুরিয়া মামু এই চারব আমি ঘরে কে দেব গার মজা খুলি ছুয়া কান্দু দিলে পিটি হেসি তোর কানে মনে গলে গিয়ে ডাক দেবা আমি ভাবছি তোর মনে গার মজা খুলি ছুয়া কান্দু দিলে পিটি হেসি তোর কানে মুই মরি গলে গিয়ে ডাক দেবা খালি দে তোর করুণা বাড়ি অন্ধার ঘরকে উকিয়া করি ঢালি দে তোর করুণা বাড়ি অন্ধার ঘরকে উকিয়া করি গুড়ির আগে ডাকি মরুছে গম্ভীরানো বাহারি গম্ভীরানো বাহারি गोमर माहेश्वरी कहे लागे तेलु पासिरी माँ गोमर माहेश्वरी कहे लागे तेलु पासिरी गुड़ी लागे डाकी मरुच गंभीरानो बाहारी गंभीरानो बाहारी রাগে ডাকে মরুছে গম্ভীরানো বাহারি গম্ভীরানো বাহারি